जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सक्ती जिला के भोथिया तहसील के ग्राम पंचायत करवाडी के सरपंच पद सेती श्रीमती पुष्पा पानु सक्सेना अपन सैकड़ों समर्थक मन के संग म नामांकन दाखिल करिन हे। ग्राम पंचायत करवाडी अउ आश्रित गांव मुलीडी के युवा, महिला, पुरुष मतदाता मन बड़ भारी संख्या म नामांकन रैली म भाग लीन हे। आप मन ल बता दी कि त्रिस्तरीय पंचायत निर्वाचन नाम निर्देशन केंद्र कचंदा के ग्राम पंचायत भवन ल बनाए गए हे। जी हां, सरपंच अउ पंच पद के नामांकन फारम 27 जनवरी 2025 ले जमा लिए जावत हे। आप मन ल बता दी कि ग्राम पंचायत करवाडी अउ आश्रित गांव मुलीडी के जम्मो मतदाता मन ए दारी नया सरपंच, महिला, पढ़े लिखे, समझदार, सबके संगी साथी, सबके हितवा, सुख दुख के साथी, अपन घर परिवार के संग देवइया, अपन भाई बंधु, माता पिता के संग देवइया, कर्मठ, मेहनती सरपंच प्रत्याशी ला भारी बहुमत ले सरपंच पद सेती उत्साह उमंग के संग नामांकन रैली म शामिल होइन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।